फ्रेंड्स गुड मॉर्निंग केमी अच्छा समस्ते मु भल अच्छी आशा करुँच आपण मैंने बहुत भल थे चलते देखी आम आड़े वर्षा आउची देख वर्षा आउची केमी ड्यूटी जीवी आज वर्षा आउतबा भावुची आज छुट्टी करदेवी ड्यूटी वर्षा नाट्य कर आसतु देखा जाए कार्टून भाया हाँ पागल भाया देखा जाए ना ए बरस होली टिके अधिका मिठा होली खेलियो दियो हाँ होली वर्षा ले गलिया खाली खेलियो तो हाँ खेलियो मम्मी को लगे देबू बाबा को बड़ी गाली खाली खाली मोटा केड़ी झाड़ी आसरे वर्षा आउची के झाड़ी आसरे ना वो झाड़ी गला ना डाल डाल वर्षा छाड़ी नहीं बॉल बॉल खेली आसी जो बॉल हाँ बॉल इन धरी बीजा का बॉल এখন তো বল আই গেলা धीरे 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 কাই কোয়াড়ে বলা বল এই আসলা বাবা আইলা ये मुंह नाच करते हैं হ্যাঁ चमक चमक करते हैं तुम पहाड़ पे चमक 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 একটা ব্যাগ ধরছি ভিতরে জিপে জিপে ডিউটি দাদা আছে বাবা আসলা ହଁ ହଁ ବସାଲା କିନ୍ତୁ ଆମ ପରି ମାମା ଶୁଆ ବନଉଛନ୍ତି ଆଜି ଯାଇଥିଲେ ଆଜି କ'ଣ ଥିଲା ଝିଅ ড্রয়িং ଡ୍ରଇଂ ଥିଲା ଆଉ ଶୁଆ ଗୋଟେ ବନେଇଛନ୍ତି ଆଉ କ'ଣ ବନେଇଛ ଯେ ଆଉ ଗଛ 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 ହଁ ସେଠି ବି ଶୁଆ ଗୋଟେ ବନେଇଛନ୍ତି ଆଉ ଗଛ ଗୋଟେ ସେଇଟା ଘରକୁ ଆସିକି ଦେଖାଉଛନ୍ତି ଶୁଆର ନାକ ନାହିଁ ନା ପାଟି ନାହିଁ ଏର ନାକ ପାଟି କାଇଁ ନାକ ଥାଇ ଶୁଆର
छुआर नाक लंबाटा नुह कि ଏଥିରେ ନାକ आ पाटी ପାଟି आ आखि ଆଖିରେ हाँ एटा की गछ जे बर गछ हाँ परी मामा मु प्रश्न करला कहबू କୁହନା परी जानी गोटे अंध आ चोटा थिले हैला बर गछ तले आंब पड़ला किए फास्ट गोटे कि नब कह ମୁଁ ବଳ କିଛି ବନାଉଛି ନା ना किए नब कहनु କଣ ଆଥରା आउ थरे कसी नाही थरे କହିଲେ ନେବ ମୁଁ ନେବି तू नब ଅନ୍ଧା ନେବ अंध नब ନାଇଁ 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 आके ना ବଳ ଗଛରେ ଆମ୍ବ ହୁଏ तमे तो कहले मु नेबी बोली हाँ ତ ମିଛରେ କହିଥିଲି ମିଛ ଜାଣିଥିଲି जानी नथिला ଜାଣିଥିଲେ ना ହଁ ना ହଁ ना ହଁ ना କଣ ବା ଦେଖୁଛ ଲୁଚି ଲୁଚି सांग मन गुरी देखियो परी केंदी करू ନାଇଁ ନାଇଁ ସାଙ୍ଗମାନେ ଖୋଜା ମାଗି ଭାଇବିବେ परी मामा गछरु आमे कौन पाऊ ପବନ ଅମ୍ଳଜାନ आउ लोक माने गछ को हाणी नष्ट कर दउछन्दी ना ହଁ ନଷ୍ଟ କରୁନା आउ ତାକୁ ଜଳେଇବା ପାଇଁ କାଟୁଛନ୍ତି से जळेबा पई काटिले कौन हबो गछ थिले सिना पवन दब हमकु ଗଛ ତ କେତେ ଅଛି ଗଛ ତ କେତେ ଅଛି अछि ଏଟା କି ଗଛ एटा की गछ जे मते लागु जे एटा बर गछ कि आंब गछ हेतु ବଡ଼ ଗଛ ନୁହେଁ आ कोन ମୁଁ କହିବି ବଡ଼ गछ आ एटे कलर दिया हबो ना नहीं ଦିଆପ ନା दिया हबो ନିଶ୍ଚୟ ଗୋଟେ देखंतु परी मामा केते बढिया गछ बनाउछन्ती हम टिके देखिया पई जाईछि देखिया को जाईछि मामा केमिति बनाउछन्ती काहे ना स्कूल जदी आनीबोनी मार्क ना कौ दिन मार्क देबे मुझे पता नहीं है क्यों पता नहीं है क्यों पता नहीं है कही ना कही ना देखो कहिबे कहलेनी कौ दिन रिजल्ट बाहरियो रिजल्ट बाहर पर मु आंसर शीट आनीबी तापर देखेबी परी मु आंसर शीट देबिनी आंसर शीट खाली छगला हो दियो दियो गछरे कौ कलर दियंती गछरे ग्रीन आ तू सेड पक्षी आड़े देले पक्षी न सुआर देहरे कौन दियंती ग्रीन कलर आउ आ तो तंटरे कंटरे रेड आ ए कौन सब दिया हबो ना कौन हाँ आउ ओ साइज रे दे सब दिया हबो आ मुहरे भी दिया हबो एटी खाली नाली आखि रे भी दिया हबो नालीटा ना आखि माड़ होइथिबो तो नाली आइथियो सुआर ना हाँ हाँ हां सब हां ओ माय गॉड परी मामार केते सुंदर आइछि नजर ओहो ओहो नजर न लगु थु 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 मामा बड़ हेले टीचर हबो पिला को पाठ पढेबो जे टीचर हेले पिला को पाठ पढेबु नहीं माड़ो खाली खाई माड़ काई खाइबे से माने कोन तो परी पाठ जानु ना से माने जानु छंती न जानिले माड़ो खाइबे ना कोन न जानिले सिना माड़ खाइबे आ जानिले भी माड़ खाइबे ना कोन तो भलिया स्टॉल में माड़ो खाइबे तो भलिया ए फॉर एप्पल कोई जानिबेनी ना ए फॉर कोन ए फॉर ए फॉर कोन एप्पल आ जेड फॉर कड़ा जेड फॉर जेब्रा आ जियो से नंदनकानन जाइथिल नंदनकानन कोन कोन देखिल टाइगर टाइगर टाइगर
ମାନେ ଟାଇଗର ଟାଇଗର ଖାଲି ଦେଖିଲା ଆଉ କିଛି ଆଉ टाइगर तीनटा ଆଉ सिंह ଆଉ भालू हां भालू ତାଙ୍କୁ ଇଂଲିଶ ରେ କଣ କୁହନ୍ତି ସିଂହକୁ? सिंह हां लायन ଆଉ ଭାଲୁକୁ? भालू पता नहीं बियर बियर बियर्स नुहला बियर बियर पता ଆଉ मंकी ହଁ ଆଉ डोंकी ଡଙ୍କି ଦେଖିଲୁ ତୋ ବଳିଆଟା ସେ ଗଧ ବୁଲୁଥିଲା ସେଠି ଆଉ स्नेक ହଁ ସ୍ନେକ୍ ଠୁଁ ଠୁଁ ପରେ କଇଁଛ କଇଁଛ ଦେଖିଲା ଆଉ ହାଡ଼ ହାଡ଼ କଙ୍କାଳ ମଣିଷ ମଣିଷର ସେଟା କଙ୍କାଳ ଥିଲା ହଁ ଏମିତି ଆଉ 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 କୁମ୍ଭୀର ଦେଖିଲୁ ନା କୁମ୍ଭୀର ଦେଖିଲୁନି ନାହିଁ ଦେଖିଲି କୁମ୍ଭୀର କହିଲୁ ତ ଆଉ ଏଣ୍ଡୁଅ ପରି ଦେଖିଲା କୁମ୍ଭୀର କହିଲା ମରି ଯାଇଛି ମରି ଯାଇଛି କହିଲି ଆଗରେ ଥିଲା ପରି କହୁଛି ମରି ଯାଇଛି ମରି ଯାଇନି ମରି ଯାଇନି ମଜା ନଥିଲା ବଞ୍ଚିଥିଲା ବଞ୍ଚିଥିଲା ଆଉ ହିପୋପଟାମସ୍ ଦେଖିଲ ହିପୋପଟାମସ୍ ମାନେ ଜଳହସ୍ତି ଦେଖିଲନି ଜଳହସ୍ତି ମୁଁ ଦେଖିନି ଓ ପାଣିରେ ଥିଲା ପୁରା ଆମେ ବୋଟରେ ବି ବଇଲୁ କୋଉଠି ବସିଲା ବୋଟରେ ବସିଲା ପରି ବୋଟ କେମିତି ଲାଗୁଥିଲା ବଢିଆ ବଢିଆ ଲାଗୁଥିଲା ବାବା ଚଲା ନଥିଲେ ମୁଁ ଚଲାଉଥିଲି ସାଇକେଲ ପେଡେଲ ପେଡେଲ ମରା ହଉଥିଲା ଆଉ ତୁ ଫାଷ୍ଟ କୋଉଠି ବସିଥିଲୁ ବୋଟରେ ନା ନୂଆରେ ବସିଲୁ ବୋଟରେ ଫାଷ୍ଟ ବସିଥିଲି ବୁର୍ଲାରେ ବସିଥିଲା ସେଇଠି ଡର ଲାଗିଲାନି ସେଇଠି ଆମେ ଚଲାଉ ସେଇଟା ନିଜେ ଚାଲିବ କି ମନ ଇଚ୍ଛା ନିଜେ ଇଆଡେ ସିଆଡେ ଯିବ ନା କଣ ଗୋଟେ ଜଣେ ସେ ଆଉ ଜଣେ ଲୋକଟା ଥିଲା ତ ସିଏ ଚଲଉଥିଲା ହଁ ଆମେ ବସିକି ହଁ ଏଇଟା କାହିଁକି ନା ଏଇଟା ଛୋଟଟା ସେଇଥିପାଇଁ ସିଏ ନିଜେ ଚଲେଇବାକୁ ଦେଇଥିଲା ହ୍ୟାଣ୍ଡଲିଂ ନିଜେ କରିବ ନିଜେ ଚଲେଇବ ବୋଲି କହିଥିଲା ନିଜେ ସାଇକେଲ ଚଲେଇ ହଁ ସେଇଠି ଲୋକଟା ବୁଲଉଥିଲା ନା ଆଉ କୋଉ ଦିନ ଗଲେ ଉପରଟେ ସେପଟେ ଯାଆନ୍ତି ସେପଟେ ଆସନ୍ତି ସେଟା ଯିବା ହେଲା ସେଇଟା ତ କେତେ ଉପରେ ଅଛି ଡର ଲାଗିବ ସେଠି ବସିବାକୁ ନା ହଁ ମତେ